ओम श्री गणेशाय नमः। कार्तिक महात्म्य चतुर्दश अध्याय। नारद उवाच तत जलंधर दृष्ट्वा रुद्रमभूत विक्रमं चकार माया गौरीं श्यवकं मययनिव। शुण हे पृथु महारथा एथु अनंतरे जेउ कथा। से जलंधर नाम वीर शिव संगते युद्ध तार। दिन कुदिन युद्ध बळी हर असुर रण करी। एमंते सिंधु राजा सुत युद्धे देखिले विपरीत। परम सुख पाई रणे नृत्य करती क्षणे क्षणे। ता देखि सागर तनय मनरे उपजिला भय। विचार कला हृदय मध्ये एहाकु के जानिब युद्धे। शस्त्र को भय नाही किछि समरे नृत्य करुअछि। एणु अजये सुख पाणी माया न कले नहे जिणी। एते विचारी दैत्यरा माया रे रचिला उपाय। समर छाड़ी बेगे गला घड़ी के बाहुड़ी अइला। पार्वती रूप प्राय करी रथे बसाई एक नारी। प्रवेश हेला आसी भणे देखंती सर्व शिव गणे। रथे बसाई दिव्य नारी बांधिची पाद टाणी धरी। शंभु निशंभु बेनी भाई तांको गचरे देला नेई। से महाजुवती की धरी कोपे चपोड़ी मुख मारी। भर्सना करी जेती चाली विकले कांदु अछि बाणी। मत कोकिल प्राय बाणी बोलोई रख सुळ पाणी। हे रुद्र गणे गणपति तुम्हें देखन्ते एड़े शशि। हे मोर पुत्र ऋतुमुख तू देखिअछु एते दुख। नदी भंगीरे महाकाल धिक्त हेउ तुम बल। असुर धरी आणी बेगे दंड हेउची तुम आगे। ଏହା ଯେ अर्जिथिली मुहि ईश्वर प्राय मध्य पाई। हे प्रभु त्रैलोक्यर नाहा केमन्ते सहु अछ ताहा। असुर गंजु अछि मते तुम्हे जीच कि निमन्ते। पारिले मते रक्षा कर नहिले तणु अपसर। एमंत बोली काली कांदी ईश्वर बल बीर्ज निंदी। शुणी सकल शिव गणे परस्थ हेले जड़े जड़े। से शस्त्र न पांति धरी असुरे छिद्र पांचि मारी। शिव जे सती अपमाने बहुत दुख जात मने। निज धैर्य निंदा करी आधबदने त्रिपुरारी। बोलंती धरी निखि चाही कि कर्म कला आणी बही। एड़े विवाद जेहु अठे सेत पड़िला शत्रु हाथे। किपा होइला एड़े कर्म सत जे चारि जुगे धर्म। असुरे कले केहु तप पार्वती अंगे नहीं पाप। तेबे पार्वती हेउ पारी जेताकु दंडु अछि धरी। से शंभु निशंभु राक्षसे मरंतु गौरी सकाशे। हेमंत बोली साप देई पुणी चिंतिले उमा साई। ए सर्प मिथ्या हेब परा से अग्निकांति उग्र तारा। ताकु छुईब काहि दैत्य हेमंत बोली कले नृत्य। ता देखि दैत्य जलंधर बिंधिला कोटि कोटि सर। बरसा काले जेने जल वृष्टि करंती मेघमाल। सेही प्रकारे सिंधु सुत बाण बिंधिला अप्रमित। ईश्वर अंगे बाण पड़ी जेसने पर्वते कुहुड़ी।
ଥରେ ଶରୀର ହେଲା ଗୋପ୍ୟ, ତା ଦେଖି ଶିବ କଲେ କୋପ। ରୁଦ୍ର ସ୍ୱରୂପେ ଶୂଳପାଣି, ଜ୍ୟୋତି ଯୁଗାନ୍ତ ଅଗ୍ନି ଜାଣି। ନିର୍ଭୟ ବିଜେ କଲେ ଯୁଦ୍ଧ, ଯେନେ ମନ୍ଦର ସିନ୍ଧୁ ମଧ୍ୟେ। ସେହି ପ୍ରକାରେ ଅନ୍ଧକାରୀ, ମନ୍ଥନେ ଶୂଳ ଧରି। ମାରନ୍ତି ଅସୁର ସୈନ୍ୟ, ଯେନେ ବତାସେ ରମ୍ଭାବନ। ଲେଟି ପଡ଼ନ୍ତି ଭୂମି ଗତେ, ଯେହ୍ନେ ଈଶ୍ୱର ଶୂଳ ଘାତେ। ପଡ଼ିଲେ ଅନେକ ଅସୁର, ତା ଦେଖି କୋପେ ଜଳନ୍ଧର। ବନ୍ଧଇ ଅସଂଖ୍ୟକ ବାଣ, ଅଗ୍ନିକୁଣ୍ଡକୁ ଯେହ୍ନେ ତୃଣ। ଅସୁର ସର ସେହି ରୂପେ, ଦିଗ୍ଧ ହୋଇଲା ରୁଦ୍ର ତାପେ। ମହାବୃଷଭ ଆତଜାତେ, ଦୈତ୍ୟ ପଡ଼ନ୍ତି ପଦାଘାତେ। ଅସ୍ଥି ମାଉଁସ ମିଶି ଦଳି, ରୁଦ୍ର ତେଜରେ ଯାନ୍ତି ଜଳି। ତା ଦେଖି ନିଶାଚର ଆଟ, ପକାନ୍ତେ ନଦୀ ସଇ ବାଟ। ଗରିଷ୍ଠ ଦୈତ୍ୟମାନେ ଥିଲେ, ରାଜାଙ୍କୁ ଛାଡ଼ି ପଳାଇଲେ। ସୈନ୍ୟ ଅଭାବେ ଜଳନ୍ଧର, କ୍ଷତ୍ରିୟ ଗୁଣେ ମହାବୀର। ମରଣେ ଉପେଖିଲା ଶଙ୍କା, ଯାର ବିରୋଧୀ ରଣରଙ୍କା। ତାରିଖ ଘେନି ପରଚଣ୍ଡେ, ପିଟିଲା ରୁଦ୍ର ରଥେ ଛଣ୍ଡେ। ଧ୍ୱନି ଶୁଭିଲା ଘଡ଼ି ଘଡ଼ି, ବୃଷଭ ମୂର୍ଚ୍ଛା ଯାଇ ପଡ଼ି। ବାହନ ଭାବେ ଈଶ୍ୱର, ହେଲେ ଅତ୍ୟନ୍ତ କ୍ରୋଧ ଘର। ବିଷ୍ଣୁ ଆୟୁଧ ସୁଦର୍ଶନ, करे ଧଇଲେ ତ୍ରିଲୋଚନ। ବିଶ୍ୱମୂରତି ଯେ ପ୍ରକାଶୀ, କାଳ ପୁରୁଷ ପ୍ରାହେ ଦିଶି। ସ୍ୱଭାବେ ଅନନ୍ତ ପୁରୁଷ, ଅସ୍ତ୍ର ସଂହାରୀ ବିଶ୍ୱବାସ। ତାର ଶ୍ରୀକରେ ବିଷ୍ଣୁ ବାଣ, ବିଶେଷେ ଦେବଙ୍କ ରଣ। ସେ ଚକ୍ରଚଣ୍ଡ କରେ କୋଟି, ତେଜେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ଘଟି। ଦୈତ୍ୟ ନାଚିରେ ଦେବ କାଶୀ, ଚକ୍ରକୁ ପେଶିଲେ ଆକର୍ଷି। ଶବଦ କଲା ଦିଶ ଦିଶେ, କମ୍ପିଲେ ଧରଣୀ ଆକାଶେ। ପ୍ରଖର ଜ୍ୟୋତି ତାର ଦେଖି, ଦୈତ୍ୟ ବୁଜିଲେ ବେନି ଆଖି। ଚକ୍ର ପଡ଼ିଲା ବକ୍ଷସ୍ଥଳେ, ଯେହ୍ନେ ଚଡ଼କ ଗିରିମାଳେ। ତେହ୍ନେ ଶବଦ ପରଚଣ୍ଡ, ଛିଡ଼ିଲା ଜଳନ୍ଧର ମୁଣ୍ଡ। ଶିରି ଶିରିରେ ଏକାବେଳେ, ରଥୁ ପଡ଼ିଲା ଟଳି ତଳେ। ଧ୍ୱନି ଶୁଭିଲା ତିନି ପୁରେ, ଚକ୍ର ମିଳିଲା ହର କରେ। ଅସୁର ମୁଣ୍ଡ ତଳେ ପଡ଼ି, ଓଷ୍ଠେ ଅଳପ ଦନ୍ତ ଭିଡ଼ି। ନୟନେ ଚାହିଁଲା ତରାଟି, ଦେଖିଲା ଶିବ ରୂପ ଗୋଟି। ତାର ଶରୀର ଜ୍ୟୋତିର୍ଲିଙ୍ଗେ, ପଶିଲା ଯାଇ ରୁଦ୍ର ଅଙ୍ଗେ। ଯେ ତାଙ୍କ ନାରୀ ବୃନ୍ଦାବତୀ, ଅଗ୍ନିରେ ଝାସି ଥିଲା ସତୀ। ତା ଆତ୍ମା ଅନ୍ତରିକ୍ଷେ ଥିଲା, ଗୌରୀ ଅଙ୍ଗେ ସମ୍ଭାଇଲା। ଦେଖନ୍ତି ସର୍ବ ଦେବତାଏ, ଶୂନ୍ୟ ଶୁଭିଲା ଜୟ ଜୟ। ବ୍ରହ୍ମା ସହିତେ ସୁରମୁନି, ବିଶେଷ ପୂଜା ବିଧି ଘିନି। ଆସି ମିଳିଲେ ଶିବ ପାଶେ, ଜୟ ମଙ୍ଗଳ ନାଦ ଘୋଷେ। ବିବିଧ ଉପହାର ଦ୍ରବ୍ୟ, ଶିବଙ୍କୁ ସମର୍ପିଲେ ସର୍ବ। ସ୍ନାନ କରାଇ ଗଙ୍ଗାରେ, ଅଙ୍ଗ ମଣ୍ଡିଲେ ଅଳଙ୍କାରେ। ପୁଷ୍ପ ଚନ୍ଦନ ଗନ୍ଧ ଧୂମେ, ପଞ୍ଚ ଆଳତି ହୋମ ଦୀପେ। କପିଳାକ୍ଷୀରେ ଅର୍ଘ୍ୟ ଦେଇ, ଶିବକୁ ସନ୍ତୋଷ କରାଇ। ସ୍ତୁତି କରନ୍ତି ଦେବଲୋକ, ବୋଲନ୍ତି ନମ ତ୍ର୍ୟମ୍ବକ। ନମ ଈଶ୍ୱର ନମ ଶିବ, ତୁ ଦେବ ଦେବ ମହାଦେବ। ସର୍ବଦେବଙ୍କ ଶିରୋମଣି, ନମ ଶଙ୍କର ସୁଖ ପାଣି। ତୁ ଦେବ ଆଦି ମହେଶ୍ୱର, ବୃଷଭଧ୍ୱଜ ବିନେଶ୍ୱର। ଅଖିଳ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ପତି, ତତେ ଚିନ୍ତନ୍ତି ସିଦ୍ଧପତି। ନମସ୍ତେ ଦେବ ପଶୁପତି, ତୁ ଦେବ ଏକା ଈଶ ମୂର୍ତ୍ତି। ତୋର ଚରଣେ ଯୋଗୀ ଜନେ, ଶଙ୍କା ଉପେକ୍ଷି ଘୋର ବନେ। ଆନନ୍ଦେ କାଳ କାମନାଶୀ, ଜନ୍ମ ମରଣ ଦୁଃଖ ଧ୍ୱଂସୀ। ସେ ଭସ୍ମ ରେଣୁ ଅଙ୍ଗେ ମାଖି, ଆତ୍ମାକୁ କରୁଥାନ୍ତି ସୁଖୀ।
एणे तो विभूति संपद ज्ञानीଙ୍କ ज्ञानीर प्रमोद अज्ञानी जनଙ୍କୁ तो भाव केबे हेनु हई सुलभ पाषाण्डे तोर मार्ग भूली संसारे मरुଥାନ୍ତି बुली तोर विभूति घेनी भ्रांति सिंधुज प्राय न सजाନ୍ତି ए दैत्य सागर तनय आम्भକୁ काल दंड प्राय देवଙ୍କୁ देला जेते दुख तते न चिन्हि महामूर्ख तोर शिकारे प्राण देला तेणे जगत दुख गला तू देव देव दुर्गपति खंडिलु देवଙ୍କ विपत्ति एणे होइलु आम्भे सुखी के पारे तो महिमा लेखी खेले शिव नाम तार चिंतीरे दुख जीव दूर जे जन सुमरिब नित्य से शिव लोके जीवन्ते ए कथा अटई प्रमाण एबे दुर्लभ कथा शुण विष्णु जे तब प्रिय चले असुरपुरे माया बले हरिले जलंधर नारी कपटे दैत्य रूप धरी ता सती व्रत करी नाश पुणी धइले निज वेश से रूप देखी वृंदावती विष्णु को शाप देई सती आपे अनेक देला झास ता देखी अनादि पुरुष विषादे स्तंभीभूत होई बददि स्थाने छंती रही ए बड़ दुसह प्रमाद केमंते खंडिब विषाद आम्भे न जाणु सुत मुनि तुम्भे जे एक आत्मा बेनी कह एथकु उपदेनी विष्णु केमंते हेबे तोष मधु संताप उपेक्षिबे सत से निज पुरे जीवे एथकु कहिबा उपाय एमंत बोली देवताए न मिले ईश्वर चरणे अशेष ब्रह्मांड कारणे एमंत देवଙ୍କ वचने श्री महादेव सुप्रसन्ने बोलंती शुण देवे एथु अंतरे शुण राय शिव आज्ञारे देवताए जाह्नवी तले स्नान करी जोग माया को स्तुति करी महाशून्य को चाहि स्थिरे कर निवेशी निज शिरे सर्ववदने एक स्तुति बोलंती नम आदिशक्ति नम त्रिपुर महाकाय त्रिगुण लक्षण उपाय मन मोहिनी महामाया विश्व संभव विश्वकाया विश्व संसारे अधिकारी सर्वसूरी सिद्धेश्वरी सर्वमंगल नाम बहु अश्रित जन दुख बहु आम्भे तोहर निज वृत्य प्रसन्न हुआ आदिमथ एमंत स्तुति देवे ऋषि से जोग माया फेरे जानी आकाशे होइले उदय जाजुल्य तेज ज्योतिर्मय जेसने निर्धुवनल विराजे गगन मंडल देखंती सर्वदेवगण आकाशे उछुल किरण तेजो विकासे दश वसे रवि मंडले अग्नि किसे हेमंत विराजई प्रभा जेने सुंदर रत्न आभा सेहि स्वरूपे महामाया बोलंती शुण देवताए मोहि जानिली तुभ मन जेते संतोष भगवान एक कथा कहिबा विचारी संसारे तीनि रूप धरी हेमंत कही महादेई अंतर विद्युत प्राय होई गगने होइले अदृश्य पुणी भूमि रे परवेश मिलिले तीनि रूप धरी राम शारद श्री गौरी श्वेत कुसुम कृष्ण कांति तिलक महन त्रिमूर्ति देवଙ୍କ आगे उभा होई वृक्षर बीज तांकु देई तिनि हे देले तिनि मुष्टि बोइले एणे विष्णु तुष्टि
ତାଙ୍କ ସନିଧେ ନେଇ ଗୁଣ ସନ୍ତୋଷ ହେବେ ନାରାୟଣ। ଏ ବିଜୁ ହେବ ଯେଉଁ ବୃକ୍ଷ ତେଣୁ ସଂସାର ଜନେ ମୁଖ୍ୟ। ଦେବଙ୍କ ମଙ୍ଗଳ ନିମନ୍ତେ ଏ ବନସ୍ପତି ତ୍ରିଜଗତେ। ହୋଇବ ସର୍ବ କାମ ସିଦ୍ଧି ଏବେ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଏଣି ବୁଦ୍ଧି। ହେମନ୍ତ କହି ଶୁଭ୍ର କେଶୀ ଗଲେ ଯେ ଅନ୍ତରିକ୍ଷେ ମିଶି। ତହୁଁ ସକଳ ସୁର ମୁନି ତ୍ରିଭୁବନ ପଶି ବୀଜ ଘେନି। ଚଳିଲେ ନାରାୟଣ ପାଶେ ସେ ସଙ୍ଗେ ମହାଦେବ ଦାସେ। ସର୍ବଦେବଙ୍କ ସଙ୍ଗେ ଥିଲା ବିଷ୍ଣୁ ଦର୍ପଣେ ନ ସରିଲା। ଇତି ଶ୍ରୀ ପଦ୍ମପୁରାଣେ ଉତ୍ତରାଖଣ୍ଡେ କାର୍ତ୍ତିକ ମାହାତ୍ମ୍ୟ ଜଳନ୍ଧର ବଧେ ନାମ ଚତୁର୍ଦଶୋऽଧ୍ୟାୟ।